इसे तो कहनी है कि अब चले दो ससुर में। मन तनी शादी के बाद ससुर में रहला अच्छा लागेला। साल भर के बाद आवत नहीं अपना ससुरा कि सबनो का जाने केकर आदत इतना आदत खराब बटन गई। रोड पे सरकार बनावले भी रोड चले खातिर, लेकिन आदमी काहे खातिर समझे जाओ। देखो निमने रोडा के कितना खराब कर रख देले बड़ी सन की ना गोबर पात के। हमरा बुझाता डरू ई सब त हमर सासे के चल रहन बटुए उहे ई सब करवेली हैं। देख लो रोड पे नो गोबर पथवेल भाई उनके कामे हटुए। कुर्ता फटले बा, आई पुरान सूटर भइले बा, आ धोती फटले बा। अब तू वीर कुंवर सिंह के बेर के जवान हो। कुंवर सिंह जवना घड़ी रहले वो घड़ी जवान हो। खुश रह, साल में 2 गो हो। ठीक बानी ना? हां खटिया बजाए, खटिया बजाइम आ ज्यादा ए उम्र में। अरे पगली वो कुल बात मत समझ, जा ठीक बा घर में जा। अच्छा ये बताई कि हम इतना दिन के बाद ये सही नहीं है कि घर द्वार बन गई रही अभियो नहीं के बनल का है। अभी तो हमारा बाबू के कपड़ा लता देखते बड़ू कुर्ता धोती, हमार देखते बड़ू एक पेनत पेनत बाबू मरे के किनारा आ गिले। हमार औधो से अधिका जिंदगी बीत चुकल। हम वो सब नहीं के जानो तो बस काहे ना घर बनल बटे बताई जाना तो। ई बात जाके उनके से पूछो। काहे उनके से पूछी काहे रौरा घर के मालिक ना हनी रौरे नु हनी। तू ये बात के समझो, रह तारे घर ही अंडा पारत पारत संख्या के कोनो ठीके नहीं है। कहाँ ले जी हैं न कमाए जाए हैं न धमाए जी हैं। हमनी के ई कुल पोजीशन तू देखते बड़ू उनका के कहो कि जास कहीं कमास। सब कोई खा के नु ओरवाही पे लागल बटुए और कुछ के तो चिंता फिक्र नहीं है। मैया गोइल काठी से आइल क्या आई जहाज से ए जे आवे खातिर साधन एगार है न मानु गाड़ी बिया हट मर्द ये कुल बोलला। मेहरारू खातिर सारा हाथना दौगल बा, हाथना दौड़ कैले रही तो फौज में भर्ती हो गए। आवे दोस्तों के आज घर में ना हेले दे सुनले हैं कि मेहर आवत हिया तो उन्हें से चलल हुई है पिलुआइला कुकुर हैं बाबू कहे अजुए भाई ये टोहर तेरे खिसियाइल बड़े मार ले बड़े का पबुआ हुआ। चलो जौन होई तो देखल जाई। ए बाबू रमकोली आइल भी का? हाँ आई तो भी है कपड़वा ले ले हमनी के कपड़वा 1 साल पते को मेहरारू आइले चलल बड़े कपड़वा के ले बड़े हट रुक जले ले कपड़ा ना आई तो ले घर के अंदर ना जीबो। हट तारा लोग रोटी के जुगाड़ करी की कपड़ा के बताओ ना। खैला में तो पेट कुल की कोता सब लोग के एक आदमी कमाए वाला 20 जना ठूसे वाला रोटी के जुगाड़ करे में चांद के बार खिया गइल कपड़वा कैले बड़े। हाँ ई पहले बताओ कि कपड़ा आई कि ना। सुनी कपड़ा आई कि ना आई आ केहू खाना खाई कि ना खाई वो सब हम नहीं जानत। बाकी हम एक बारी के खोवाड़ में ना रह। हमार बात कान खोल के सुन ली जाए। जब तक घर ना बनी तब से हम कोई के चैन से रहे ना दे। हम रहबू महल में महलबाई ले ले बतारा जले ले हमनी के कपड़ा ना बोनी चले ले तहनी के मधुर मिलन हम ना होके दे। ए बाबू 1 साल पतो आइल बिया जाए तो तनी मिल ले दो भाई 1 लीटर लगा के उठ पालता आ भिजको तेरी तो लोभा तर तो हम लगल में तो रौरा का दिक्कत होता है। वैसे भी नु ई आलता ना हटे लिपस्टिक हटुए बहुते महंगा मिलेला है। बूढ़ा हवे चाम के जीभ लपटाए तू बताओ कैसन बाड़। अरे बेशरम बापे के सोझा। अरे चुप रहो कुछ वो कहीं बोले लगलो मेहरारू हो तनी बोलिए देनी मीठ तो का हो गइल। सुनी ढेर बोलना के काम नहीं खे। अच्छा ये बताई जा कि काहे ना घर बनल।
ढेर मत पड़पड़ा है घर बनल नहीं खे हई घर ये तो हम जब रहे वही घर बनल रहे। ते हिजा कुबेर हमारा घर है धो गइल बड़े अपन सौसे खजाना ना कि एक हली पाट दी या बना दी इनकर कपड़ा के जोगाड़ता हरा भोजन मकान के जोगाड़ 15 जाना के हई कुल्लो के व्यवस्था करे के पड़ता तो घर कहाँ से बन जाई और लोग के घर के मेहरारू आवेली स ताके अपना मर्द के घर के परिवार के कुल एथी करेली स कि कैसे शांति रही आ ई एगो ऐसन कलही बिया कि खाए को मांगे नी तो एक पौआ खटाई के पीस के दे देले हमारा के अब जो हतिया घर हमारा से आ तू जो हतर कपड़ा ओसा हूँ सुनो हम बियाह खातिर ना तथाई रही तू ही करौले रह बियाह बरियारी से हमार बरियारी से आहा हम देखी बीगल फेकल नु रही ओइसे भी कितना लड़का आगे पीछे पड़ रहा था अरे बगल के तो एगो बटू बोल लेता ना वो तो मुझे हमारा शादी करे खातिर हमरा से बेचैने रहे हमार बाबूजी मान गो रहन शादी करे खातिर लेकिन ओकर का जने हमर दिमाग में का करे एनु को करे के हम लात मार दिहनी आ सुन ली एगो बात अगर ई घर ना बनी नु तो अब के बार हम चल रही तो दोबारा आइबो ना करम चल जेबे तो ढिदर भवकी के कर जो जेबे तो जो मारे जे चॉकलेट किने जाई एगो पैसा हे जे घर में के बनत हई आ तोरे चॉकलेट के पड़ल बा भाग जैसे होई न होता रहो होई लइकवा के खीस उतरती आपन ए दादा देखो धरम टंगरिया घुमा के फेंको कि सीधे नहीं हर लौकबू अरे हमन के कपड़ा किनबो सो कि अपना में हरदम लड़ते रहबो कहारा के कपड़ा चाहिए इनका के महल चाहिए आ रोटी ना चाहिए ना कबहू हमारा से पूछला हलो कि हमारा का चाहिए मानत तनी कि जरूरत तीनों के बा बाकी देखो तरह बेरोजगारी में अरे कोके गोनु कोके करो का तिनका खाती हम दर दर भटकत तनी आज तक ले ना तू पूछलो आ ना ई मेहरारू पूछलस हाँ हम हूँ एगो इंसाने हैं बुझा गल नू तो ज्यादा बोझ मत दलो आ चैन से हमारा के रह दलो ठीक नू ठीक बा तहरा लोग यह जरूरत बनू यह जरूरत के पूरा करे खातिर हम जाता नहीं हाँ मरद तो ईटा माटी के एगो मकान दे सकेला बाकी ओकरा के घर एगो औरते बनावेले जहाँ ऐसा कुछ होत रही नू वो जा कबहू कुछ ना बनी जाता नहीं।